अस्सलामुअलैकुम सामीन। आज हम उर्दू ज़बान का आगाज़ व इर्तिक़ा के बारे में पढ़ेंगे। चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर दें, वीडियो को लाइक कर दें। चलिए शुरू करते हैं। उर्दू ज़बान के माख़ज़ और उसकी इब्तिदा से मुतल्लिक़ बहुत कुछ लिखा गया है। उर्दू ज़बान व अदब की तारीख़ से दिलचस्प रखने वाले माहिरीन की अक्सरियत ने किसी न किसी शक्ल में उस मौजू पर इजहार ख़याल ज़रूर किया है। काबिल ज़िक्र नामों में अगर देखा जाए तारीख़ी एतबार से तो मीर अमन देहलवी का नाम सर फ़हरिस्त है। उन्होंने बरसबील तज़किरा उर्दू की इब्तिदा अहद अकबर से मंसूब की है, यानी कि उर्दू की इब्तिदा जो है अकबर बादशाह के ज़माने से शुरू हुआ है, इसका कहना है। उर्दू जो है उसकी नज़र में हिंदुओं और मुसलमानों के मिलजुल का नतीजा है। दूसरा नाम सर सैयद अहमद ख़ां है। उन्होंने आसारुल सनादीद में उर्दू की इब्तिदा अहद शाहजहाँ और शाहजहानाबाद से बताई है। उनके नज़रिए की बुनियाद महज कयास पर है। वह उर्दू को मखलवत ज़बान भी कहते हैं। मोहम्मद हुसैन आज़ाद अपनी किताब आब हयात में लसानी इस्तदलाल और तारीख़ी शवाहिद की बुनियाद पर उर्दू को ब्रज भाषा से माखूज़ बताते हैं, यानी कि उनका कहना है दलील के साथ ये लसानी दलील के साथ ये तारीख़ी एतबार से पेश करते हैं। इसका कहना है कि उर्दू जो है ब्रज भाषा से लिया गया है, यानी कि निकला है, और उसे मुसलमानों व हिंदुओं के नस्ली, माशरती, सियासी और समाजी इख्तलात का नतीजा बताया है। यानी कि ये जो है हिंदू मुसलमानों का सियासी, समाजी और माशरती से मिलजुल का ये नतीजा बना है, निकला है उर्दू, इसके नतीजे से हुआ है। तलाश व जुस्तजू के साथ तारीख़ व लसानी शवाहिद की बुनियादों पर 20वीं सदी के निस्फ़ अव्वल में जो नज़रियात उभर कर सामने आए हैं उनमें सही नताइज पर पहुँचने की कोशिश है। जिन लोगों ने ज़मनी तौर पर अपनी किताबों में उस मौजू से बहस की है उनमें इंशाअल्लाह खां इंसा, शेर अली खां सरखोश, मीर अमन देहलवी, इमाम बख्श साहबाई, मोहम्मद हुसैन आज़ाद, मौलवी अब्दुल हक, नसीरुद्दीन हाशमी, सैयद सुलेमान नदवी, पंडित बुर्ज मोहन दत्ता, दरिया कैफ़ी और अब्दुल कादिर सरवरी के नाम खुसूसन काबिल ज़िक्र है। इंशाअल्लाह खां इंसा दरियाए लताफ़त में लिखते हैं कि उर्दू ज़बान कई ज़बानों से मिलकर बनी है, जैसे अरबी, तुर्की, पंजाबी, पूर्वी, ब्रज और वगैरह। शेर अली खां सरखुश तज़किरा एजाज़ सुखन में उर्दू की पैदाइश पंजाब में गज़नवी के दौरे हुकूमत में बताते हैं। उनकी नज़र में उर्दू और पंजाबी सगी बहनें हैं, जिनकी माँ वह मखलवत ज़बान है जो तुर्की, फ़ारसी और अरबी के साथ पंजाब की प्राकृत यानी मकामी ज़बान के इख्तलात से पैदा हुए। मीर अमन देहलवी बागो बहार के दिवाचे में लिखते हैं, हकीकत उर्दू ज़बान की बुज़ुर्गों के मुँह से यूँ सुनी है कि जब अकबर बादशाह तख्त पर बैठे तब चारों तरफ के मुल्कों से कौम कदरदानी और फैज़ रसानी ख़ानदान लासानी की सुनकर हुजरे में आकर जमा हुए, लेकिन हर एक की गोयाई और बोली अलग अलग थी। इकट्ठे होने से आपस में
لین دین سودا سلف سوال جواب کرتے ایک زبان اردو کی مقرر ہوئی۔ یعنی کہ کہتا ہے کہ جب اکبر بادشاہ کا زمانہ تھا تو الگ الگ جگہوں سے قومیں آنے لگے اپنی فیض حاصل کرنے اور اپنے خاندان کو لے کر جو ہے، اور کئی طرح کے ایسے لوگ آئے جو کہ بادشاہ کے دربار سے جڑے، اور جس میں جو ہے سب کی بولیاں الگ الگ تھیں، اور سب کی بولیاں الگ الگ ہونے کی وجہ سے سب الگ الگ طرح کے بولتے تھے، چاہے سودا ہو یا سوال جواب ہو یا کسی بھی طرح کی چیز ہو، بولنے میں سب کی الگ الگ زبانیں تھیں۔ یہ تمام زبانیں مل کر جو ہے یہ اردو مقرر ہوئی، یعنی کہ اردو کا آغاز ہوا۔ امام بخش صاحبائی رسالہ قواعد اردو میں لکھتے ہیں کہ شاہجہاں بعد میں فارسی اور ہندی کے خلا ملا سے جو بولی مروج ہوئی اس کا نام اردو ٹھہرا۔ یعنی وہی بول رہے ہیں کہ شاہجہاں بعد میں جو عربی فارسی ہندی کی جو بولیاں ملی جلی آپس میں، انہیں ہی اردو کہتے ہیں۔ محمد حسین آزاد نے آب حیات میں یہ دعویٰ کیا ہے کہ اتنی بات ہر شخص جانتا ہے کہ ہماری اردو زبان برج بھاشا سے نکلی ہے۔ ٹھیک ہے، اردو زبان ہی ایک ایسی زبان ہے جو کئی زبانوں سے مل کر بنی ہے، یہ تو آپ جانتے ہیں۔ تو اس میں کئی زبانیں ہیں، عربی، فارسی، اردو، ترکی، افغانی، ہندی، ہندوستانی، سب طرح کے زبانیں اس میں موجود ہیں۔ اس لیے یہ ایک طرح کی اسے لشکری زبان بھی کہا جاتا ہے، اور یہ ترقی بھی جو ہے، ارتقاء جو ہے، یہ بادشاہوں کے زمانے میں پہنچا، کیونکہ بادشاہوں کے دربار سے جو لوگ جڑے رہتے تھے ہندوستانی، وہاں کی جو ہے بادشاہ جو ہے فارسی اور عربی کے الفاظ استعمال کرتے تھے، تو ان زبانوں کو جو ہے ہندوستانی کو بھی سیکھنا پڑا، اور ہندوستانی کی زبانوں کو جو ہے بادشاہوں کو بھی سیکھنا پڑا، کیونکہ یہاں اسے رہنا تھا بادشاہوں کو، اور ہندوستانیوں کو بادشاہوں سے جڑا رہنا تھا، وہاں سے انہیں ملازمت ملتی تھی، جس سے وہاں جڑا رہتا تھا، اس سے اپنی گھر چلانے کے لیے ملازمت کرنی پڑتی تھی۔ جس طرح سے ہے اس کی سلطنت سے جو جڑے رہے، ان تمام دونوں ہندی اور ترکی، عربی، فارسی کی زبانیں جو مل جل گئی، وہی ایک اردو وجود میں آ گیا، اور یہی وہ بادشاہوں کے زمانے میں ہی پھلا پھولا زیادہ تر۔ ٹھیک ہے، چلیے آگے ہم پھر پڑھیں گے قدیم ہندی کا پس منظر کیا ہے۔ ٹھیک ہے، خدا حافظ۔